जय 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 हो बबुआ के माई। तहार चरित्र केहू के समझ में ना आई। संकट बढ़े बढ़े सब पीरा, कबे मांगे धनिया तो कबो मांगे जीरा। उठावा पर रहेला सुटू सुटू गारी, आ तहारा के लोग कहेला कि हौ सुकुमारी। ताहार गुण हम कतना ले गाई, काहे से कि तू ही हौ हमार बबुआ के माई। आज बाबूजी बाजार से जूता खरीद के लेके अइला हन। हम जूता देख के कहनी है कि एकर साइज तो बड़ बा, तो कहत तरन कि पेनहब तो हम ऐसे तो तू खाली पिटइबो। कतना ध्यान बा हमार घर में। आपन हाल अब तहरा से हम कैसे बताई। तहार याद तो बहुत आवेला, बाकी तहार फाटल फाटल गाड़ी सुन के दोबारा हिम्मत ना होला कि हम तहरा के फोन करी। अच्छा, वोट से पहिले आ वोट से बाद जनता में गजबे बदलाव आ जाला। पहिले जनता समर्थक होला आ बाद में भीड़ हो जाला। जैसे ए चलो चलो हटो, भीड़ मत लगाओ, अभी विधायक जी लैट्रिन करतनी। करिया गोर छोट लंबा मोट हम सब किस्म के लड़किन पे लाइन मार लेनी, काहे से कि हम सामाजिक आदमी हई। हमारा भेदभाव करे तो बिल्कुल ना आवेला।